जीजलमाव न्यूज़ रिपोर्ट कर रहा है फैज़ पंवर। थरडी मोहब्बत के शहरन के करोड़ रुपया ठगे फरार थींदड़ अब्दुल हमीद चन्नो जो पुट सरवेज हमीद चन्नो जी अमड़ पारा शहरन ते कूड़ी एफआईआर दाखिल कराने खिलाफ शहरन जो मुज़ाहिरो मोटरसाइकिल शोरूम के व्यापारी और क्रिप्टो करेंसी के कारोबार ते करोड़ रुपया खणी फरार थींदड़ अब्दुल हमीद चन्नो जो पुट सरवेज हमीद चन्नो जी मां इकबाल बेगम पारा थरडी मोहब्बत के रहवासिन सदाम नारेजो निज़ामुद्दीन नारेजो अल्ताफ चांडियो हमीद नारेजो अली रज़ा नारेजो समेत 8 ॼणनि ते मीरपुर ख़ास में अगवा की एफआईआर दाखिल कराने खिलाफ शहर के नाज़िम मंगी चौक ते सख्त एहतजाजी मुज़ाहिरो कंदे मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त अब्दुल हमीद चन्नो जो पुट सरवेज हमीद चन्नो जेको थरडी मोहब्बत कोटड़ी कैन शाह ऐं ॿियनि शहरनि सां करोड़ रुपयनि जो फ़िराड करे फ़रार थी वियो आहे। फ़िराडीअ जी मां इकबाल बेगम ऐं संदसि पीउ हमीद चन्नो शहरनि खे ख़ामोश रहण ऐं पैसा फॿाइण लाइ मीरपुर ख़ास में हिकु कूड़ी एफआईआर दाख़िल कराई वई आहे। असां घर जो अलाह ताला विञाए चुका आहियूं। सरवेज जो पीउ ऐं माउ असां ते कूड़ी एफआईआर कटराए असांखे हिसाए रहिया आहिनि। हुननि IG सिंध DG FIA ऐं ॿियनि आला अमलदारनि खे अपील कंदे चयो त असां सां इंसाफ़ कयो वञे, हिन कूड़ी एफआईआर की जांच शफ़ाफ़ कई वञे ऐं उन्हनि ठगनि खां असांखे पंहिंजा पैसा वापसि कराया वञनि ऐं इन्हनि खां तहफ़ुज़ ॾिनो वञे। ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो।